बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। इन्फोटीवी में आपको खुश आमदीद। आज 13 मई 2026 बरोज़ सऊदी अरब की ताज़ा तरीन खबरों के साथ मैं हूँ वसीम। सऊदी अरब की खबरें हासिल करने के लिए आप इन्फोटीवी को सब्सक्राइब कीजिए, बेल आइकन को प्रेस कीजिएगा। आज के न्यूज़ बुलेटिन को मुकम्मल देखें। शुरू करते हैं पहली खबर के साथ। रेड सी इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल ने रेड सी सूख के लिए दरख्वास्तें जमा कराने का ऐलान कर दिया। सऊदी अरब में रेड सी इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल जो है उसने रेड सी सूख फिल्म प्रोजेक्ट से वाबस्ता प्रोग्राम के लिए दरख्वास्तें जमा कराने का ऐलान किया है। सऊदी प्रेस एजेंसी एसपीए के मुताबिक ये प्रोग्राम जो है ये तख्लीकी प्लेटफॉर्म के तौर पर काम करते हुए अरब दुनिया और इसके अलावा एशिया और इसके अलावा जो अफ्रीका है उसमें फिल्मी सनत को ताउन फराहम करेगा। रेड सी इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल की सरगर्मियों का आगाज़ जद्दा से होगा, जो 3 दिसंबर को शुरू होगी और 12 दिसंबर तक जारी रहेगी। बहरा अहमर जो है उसमें ब्लू होल्स प्रोटेक्टेड एरिया में व्हील शार्क्स की बड़ी तादाद में आमद। ब्लू होल प्रोटेक्टेड एरिया में व्हील शार्क की बड़ी तादाद मुसलसल रिकॉर्ड की जा रही है, जिसकी वजह से बहरा अहमर के अहम तरीन खुराक के मकामात में से एक बन चुका है, कहना है सऊदी अरब के नेशनल सेंटर फॉर वाइल्ड लाइफ का। अलबहा रीजन की अलमखवा कमिश्नरी में आम फेस्टिवल का आगाज़। अलबहा रीजन के गवर्नर शहजादा हसाम बिन सऊद बिन अब्दुल अजीज़ की सरपरस्ती में अलमखवा कमिश्नरी में आम फेस्टिवल के तीसरे एडिशन का आगाज़ हो गया। सरकारी खबर एजेंसी एसपीए के मुताबिक फेस्टिवल में हुकूमती इदारे और काश्तकार शरीक हैं। ये फेस्टिवल वजारत माहौलियात, पानी और ज़राअत की रीजनल ब्रांच के तहत अलबहा चैम्बर के ताउन से मुनक्कद किया जा रहा है। इसका मकसद काश्तकारों की मदद, ज़रूरी मसनूआत की मार्केटिंग और इलाके में मुआशी और सियासी इस्तेहकाम और सियासी सरगर्मियों को फ़रोग़ देना है। सऊदी अरब की वजारत इंसानी वसाइल और समाजी तरक्की की प्राइवेट शोबों को वार्निंग, जिसमें जारी सऊदीज़ेशन जो है उसके मुश्तबा तरीक़ों का पता चला है उनको और खिलाफ वर्दियाँ साबित होने पर कानूनी नताइज का जो इंतबाह है वो जारी किया गया। वजारत ने इतला दी है कि जिन लोगों ने पहले जो है अपने जो सऊदीज़ेशन की शरह दिखाई थी उनमें से ज़्यादातर बाद में खिलाफ वर्दी के मुर्तकिब पाए गए। इसका मतलब है कि वो सऊदी रिकॉर्ड में जो है उसमें कुछ गलत जो है बयानी कर रहे हैं। वजारत ने वजाहत की जो इदारे जारी सऊदीज़ेशन पर अमल करते हुए जो है पकड़े गए उन्हें बैक वक़्त 2 जुर्मानों का सामना करना पड़ेगा। एक तो उनको नज़ाकत प्रोग्राम से खारिज होना पड़ेगा और मुकर्रर रेगुलेटरी जुर्माने का इतराक होगा। वजारत ने तस्दीक की कि ये वार्निंग के जो पैगामात हैं इस बात को यकीनी बनाने के लिए जारी किए गए हैं कि कंपनियां मुकम्मल तौर पर इसकी तामील करें, ऐसे वक्त में जब वो अपनी सरकारी एप्लीकेशन के ज़रिए इंक्वायरीज़ का जवाब देने और सऊदीज़ेशन की खिलाफ वर्जियों की रिपोर्ट्स पेश करने के लिए एक सर्विस जो है वो फराहम करती हैं। डायरेक्टर ऑफ पासपोर्ट महकमा जवाज़ात जो हैं उन्होंने किंग फहद कॉजवे जो बॉर्डर क्रॉसिंग है उसकी तैयारी का मुआयना किया। सऊदी अरब में जो है डायरेक्टर ऑफ पासपोर्ट का मुकाम डायरेक्टर जनरल मेजर जनरल डॉक्टर साले बिन साद अल मुरब्बा ने किंग फहद कॉजवे पासपोर्ट पर काम करने की पेशरफ्त और आज़मीन को फराहम की जाने वाली सर्विस का जायज़ा लिया। मेजर जनरल अल मुरब्बा ने बंदरगाह पर मुलाजमीन पर जोर दिया कि वो आला कारकर्दगी के साथ खिदमत फराहम करें और अल्लाह के मेहमानों की खिदमत के लिए ज़्यादा से ज़्यादा जो है वो कोशिशें करें। वज़ारत हज और सिक्योरिटी फोर्सेस ने 4 अफराद को हज परमिट की खिलाफ वर्जी करने पर गिरफ्तार कर लिया। हज सिक्योरिटी फोर्सेस ने 2 यमनी बशिंदों, 1 मसरी बशिंदे और 1 सऊदी शहरी को हज के ज़वाबित और हदायत की खिलाफ वर्जी करने पर मक्का के मुकद्दस शहर में बगैर इजाज़त दाखिल होने की कोशिश करने पर गिरफ्तार कर लिया। खिलाफ वर्जी करने वालों को गिरफ्तार करके उनके खिलाफ कानूनी कार्रवाई शुरू कर दी गई है। पब्लिक सिक्योरिटी ने हर एक पर जोर दिया कि वह हज ज़वाबित और हदायत की पाबंदी करें। मक्का मुकर्रमा, मदीना, रियाद और मशरक़ी सूबों में 911 और सऊदी अरब के बाकी इलाकों में 999 पर कॉल करके इत्तला दी जा सकती है। अरामको के सरबराह ने आबनाए हुर्मत के बारे में ख़तरे की घंटी बजा दी। सऊदी अरामको के सरबराह अमीन अल नासिर ने कहा है कि एनर्जी की सप्लाई में जो झटका रवां साल की पहली तिमाही में शुरू हुआ वो अब तक का दुनिया का सबसे बड़ा झटका है। उन्होंने बताया कि अगर सूरत पेश आए तो अरामको अपनी ज़्यादा से ज़्यादा मुस्तकिल पैदावार और 12 मिलियन बैरल योमिया तक सिर्फ 3 हफ्तों में पहुंचा सकती है। अरामको के सीईओ के मुताबिक पहली तिमाही में कंपनी ने औसतन 12.6 मिलियन बैरल तेल के जो है बराबर प्रोडक्शन हासिल की। उन्होंने मज़ीद कहा, गुज़श्ता 2 माह में आलमी सतह पर तेल की सप्लाई में तकरीबन 1 अरब बैरल की कमी वाक़ हुई है।
انہوں نے کہا اگر آج آبنائے حرمت دوبارہ کھول بھی دی جائے تو عالمی منڈیوں کو معمول پر آنے میں کئی ماہ لگیں گے۔ اگرچہ یہ تعطل مزید چند ہفتے جاری رہا تو حالات 2027 سے پہلے بھی معمول پر نہیں آ سکیں گے۔ ارامکو کے سربراہ کے مطابق اگر آبنائے حرمت بند رہی تو عالمی منڈی ہر ہفتے تقریباً 100 ملین بیرل تیل سے محروم ہو جائے گی۔ انہوں نے بتایا کہ اس وقت آبنائے حرمت سے روزانہ تقریباً 70 جہاز گزرتے تھے، لیکن اب یہ تعداد شدید کمی کے بعد صرف 2 سے 5 جہاز روزانہ رہ گئی ہے، جو سپلائی چین میں بڑے بگاڑ کو ظاہر کرتی ہے۔ امین الناصر کے مطابق 2026 میں عالمی تیل کی طلب میں سالانہ 700 سے 900 ہزار بیرل روزانہ اضافہ متوقع ہے، جو عالمی معاشی بحالی کی علامت ہے۔ ان کا کہنا تھا اگر تجارت اور شپنگ معمول پر آ گئی تو ڈیمانڈ میں ایک بار پھر مضبوط اضافہ دیکھنے کو ملے گا۔ سعودی ارامکو کے سی ای او کا کہنا ہے کہ گزشتہ 2 ماہ کے دوران تقریباً 1 ارب بیرل دنیا اس سے تیل سے محروم ہو چکی ہے۔ سپلائی دوبارہ بحال بھی ہو جائے تو توانائی کی منڈیاں معمول پر آنے میں ان کو وقت لگے گا۔ مکہ مکرمہ میں حج کے سیزن میں کئی اسکولوں نے آن لائن اسٹڈی ہے اس پر سوئچ کر دیا۔ مکہ کے علاقے میں جنرل ڈائریکٹریٹ آف ایجوکیشن نے اعلان کیا ہے مقدس شہر میں اسکولوں کے ایک گروپ میں منظور شدہ ڈیجیٹل پلیٹ فارمز کے ذریعے کلاسز سے جو ان کو ڈسٹنس لرننگ ہے اس میں تبدیل کیا جائے گا۔ آنے والے حج کے لیے بھرپور تیاریوں کے آغاز کے ساتھ اس کو شروع کیا جا رہا ہے۔ اس اقدام کا مقصد مدرستی پلیٹ فارم اور دیگر ڈیجیٹل پلیٹ فارمز کو فعال کر کے تعلیم کے تسلسل کو یقینی بنانا ہے تاکہ طلباء کی تعلیم میں کسی قسم کی رکاوٹ نہ ہو۔ یہ اقدام مقدس شہر میں رش کے انتظام اور ٹریفک کے بہاؤ کو بہتر بنانے کے لیے حکومت کی کوششوں کا حصہ ہے۔ اس فیصلے کا بنیادی مقصد بنیادی طور پر ٹریفک کے رش کو کم کرنا اور اہم سڑکوں پر گاڑیوں کے کثافت ہے اس کو کم کرنا ہے تاکہ حاجیوں اور خدمات فراہم کرنے والوں کی ٹرانسپورٹ میں آسانی ہو۔ یہ مرکزی علاقے اور اہم راستوں میں ٹریفک مینجمنٹ کے منصوبوں کو نافذ کرنے میں سیکیورٹی اور ٹریفک حکام کی مدد کر کے تنظیمی منصوبوں کی بھی حمایت کرتا ہے۔ یمبو سرحدی محافظوں نے بغیر اجازت مچھلیاں پکڑنے پر 4 افراد کو گرفتار کر لیا۔ یمبو گورنریٹ مدینہ ریجن میں بارڈر گارڈ کے ساحلی گشت نے 4 بنگلہ دیشی باشندوں کو سعودی عرب کے سمندری حفاظتی ضوابط کی خلاف ورزی کرنے پر گرفتار کر لیا۔ وہ بغیر اجازت کے مچھلی پکڑتے ہوئے پکڑے گئے۔ ان کے قبضے سے مچھلیاں بھی وہ پکڑی گئی ہیں۔ متعلقہ حکام ان کے ساتھ مل کر ان کے خلاف قانونی کارروائی شروع کر دی گئی ہے۔ انہوں نے کہا کہ جنگلی حیات کی کسی بھی خلاف ورزی کے لیے آپ 911 پر کال کر کے خلاف ورزی کی اطلاع دی جا سکتی ہے۔ کامیاب انٹرونشل ریڈیولوجی ہے اس کے طریقہ کار نے مدینہ میں ایک مریض کو شوگر کی وجہ سے پاؤں کی کٹنے کی پیچیدگیوں سے بچا لیا۔ کنگ فہد ہاسپٹل کی ایک خصوصی ٹیم جو مدینہ ہیلتھ کلسٹر کی ایک رکن ہے اس نے ایک مریض کو شوگر کی وجہ سے پاؤں کی سنگین پیچیدگیاں ہیں اس سے کامیابی سے اس کو بچا لیا جبکہ وہ گردے کی خرابی کا بھی شکار تھے اور انہوں نے کیسٹرائزیشن کا استعمال کیا ہے۔ اس میں مدینہ ہیلتھ کلسٹر نے وضاحت کی کہ انٹرونشل ریڈیولوجی ٹیم ویسکولر سرجری ٹیم کے تعاون سے زخمی پاؤں میں خون کے بہاؤ کو بحال کرنے کے لیے کامیاب رہی جس کی وجہ سے پاؤں وہ کاٹنے سے بچا دیا گیا۔ یہ ہمارا اب تک کا نیوز بلیٹن۔ مزید اور اہم خبروں کے لیے ہمارا شام 12 بجے کا نیوز بلیٹن دیکھ سکتے ہیں۔ اس کے ساتھ ہم آپ سے اجازت چاہیں گے۔ ویڈیو کو لائک اور شیئر کیجیے گا۔ آپ کے قیمتی وقت کا شکریہ۔ السلام علیکم۔